लावा गोड़बा सेक देहियो बैठ के मोबाइलवा ताक रहला है। गेलथिन हल बाबू ऑर्केस्ट्रा के नाच देखे लागी ई घड़ी बोलावा ना गोड़बा सेके लागी ना महारानिया अब हवा जिंखा देखे गेल हूँ हल कितना माना कैलियो हल कि अजी ना जा देखे लेकिन ई मर्दाना 12 बजे रात में चाची जी के कोठा पर तड़प हैं। अरे सब फोन करके बोलावी तो लेकिन ना मन लगी थे आओ ना। तोरा फोन करके बोलावी थले त ई घड़ी फोन में करके ना तू बोलैला कि आओ ना हो हमर टंगड़िया टूट गेलौ हे हमर मौगी ना से की था तनी कहता हूं हल अंत करके रख देलन मने देखा ना दोनों टांग फुला के रख ले हथन। अरे बड़ी खा कौची होलो दर्द करी था दर्द देत तो जा आज भराओ ओकरे रूपवा देख के आवा तो सब दर्दिया दूर हो जैतो। बिना देख ले माने न लगी थले आगे मैया में चाची जी कहते कि हम तो डरा गली कि हमर घरवा में चोर हेल गेलो तो देखली कि देखी थी कि गौतम बाबू हथन। अरे लाजो न लगा है ये कोठा पे लाज काला लगता कितना मना कलियो कि ना जा तो ओकरा देख ले बिना तोरा ना मन लगी थलो हैं सब देखी ला ना लेल के हाल देखे ला लेल कई हाल तई घड़ी सो के लगवाला ओकरा से कहा बया के सब चल गेली अपन अपन घरे चल गेलै लगी थे कि अरे टंगड़िया टूटल है जो आउ टंगड़िया के तोड़ ही देवे करियो ऐसे कौची कर रहला है। दर्द करी थे भाई दर्द करो चाहे जे करो हट सेके दा दर्द इंखा दे रहला है बड़ी थे उ घड़ी गेलथिन तड़प तड़प के कोठा सेकियो रहलन ने गरियायो रहलन उधर के दर्दियो देवा रहलन है। हमरा ऐसन औरत तो सेकी हूं रहलो है दूसर कोई ना जाके ठेठेरमा ही बदल देतो हल बर्तनिया नियत तोरा इतना चूहे लगली है ना चुभी था कि का करी था हूँ जे लग रहा है कि यहाँ तो गोड़ तोड़ के चल है कि घरे माऊ भैये हमरा सेक देते मलहम लगा देते कर देते